හිතවතුනි ඔබත් අපව සබ්ස්ක්‍රයිබ් කර සීනුව නාද කරන්න. ලක්ෂ්මී ශ්‍රියාකාන්තා ශාන්තිය. නිතර ගෙදරදොර පිරිසිදු කර පන්සිල්හි පිහිටා උදේ සවස මෙම ශාන්තිය අසන්න. මෙය ඔබේ සෞභාග්‍යයේ වාසනාවේ ශාන්තියයි. මිල මුදලින් අසහනයෙන් පෙළෙන ඔබට සහනය සැලසෙයි. අරඹන ව්‍යාපාර ඇතුළු සෑම දෙයින්ම ධන උල්පත් පෑදේ. නිතර අසන්න මෙය ඔබේ සෞභාග්‍යයේ ශාන්තියයි. පීනා කුච්ච හස්තායන කේශනීල වර්ණම් පීනාසයි සෞම්‍ය වක්ත්‍ර දේහ හේම වර්ණම් දීර්ඝානයනානීලෝත්පල පත්‍රජ වර්ණම් ශ්‍රීකාන්තා ප්‍රණනාමිත ආයුෂ ආරක්ෂම් දීර්ඝාංගුලි අර්ධා සශිනා ලලාට දේශං සංඛායිව ස්වර්ණ වර්ණ රුචිර කණ්ඨ දේහං චක්‍රායිව ශ්‍රෝණිදේය කාශ මධ්‍ය දේශං ශ්‍රී දේවී ප්‍රණනාමිත තේ දදාතු සෞඛ්‍යං සුද්ධාමන බද්ධා ගුණ ලද්දා සත කීර්තිං බද්ධාමන නිත්‍යා පරිසුද්ධාමති ශ්‍රේෂ්ඨං ශ්‍රද්ධා ගුණ බුද්ධීවර කෘෂ්ණා දේවරාජ්ඤං වෘක්ෂාස්තල වාසභූත ශ්‍රී දදාතු සෞඛ්‍යං දිව්‍යාම්බික රූපශ්‍රී විජිතේන්ද්‍රික දේහං ලෝකත්‍රය රූපාංග ලලාට තිලකායං නාරායන වක්ෂස්තල නිවාසානුසාරං ශ්‍රීකාන්තාංගනාරක්ෂතු ජීවිත බලකායං ශ්වේත පද්ම හස්තධාරි පద్මාසන යුක්තං සත්‍යාවචනේ කදම්බ අම්බුජ වනවාසං කන්‍යා කුංජර චාමර ශ්වේත වර්ණ චත්‍රං වාසභූත ශ්‍රී දේවී ආතුර ආරක්ෂං දන්තා පන්ති කෛරව වර්ණ මුක්ත හාරං කර්ණාභරණා ස්වර්ණා හස්තදාම හේමං ජංගාවුරු ස්වර්ණාරම්භකත්ව සදෘශ්‍යං ලක්ෂ්මී අභිදාන දේවි රක්ෂ රක්ෂ නිත්‍යං රක්තෝත්පල පත්‍රාංගුලි නීලෝත්පල නේත්‍රං ස්වර්ණාංකුසනාසා ශෛවාලා දම්මිල්ලං වජ්‍රාමණි වර්ණානක විංශති ප්‍රියචාරක් ලක්ෂ්මී කුරු ශාන්ති තව රෝග දුක්ඛ හරණාත් නාරායණ දේවරාජ ප්‍රියම්බිකා දේවින් රෝගාතුර රෝග දුක්ඛ මර්දන කෘත නිත්‍යං ශ්‍රීකාන්ති සෞඛ්‍යා සම්පත් දදාති කායං රක්ෂ රක්ෂ අප්‍රමාණ මෛත්‍රී පූර්වකායක් රක්ෂ රක්ෂ අප්‍රමාණ මෛත්‍රී පූර්වකායක් රක්ෂ රක්ෂ අප්‍රමාණ මෛත්‍රී පූර්වකායක් පීනා කුච්ච හස්තායන කේශනීල වර්ණම් පීනාසයි සෞම්‍ය වක්ත්‍ර දේහ හේම වර්ණම් දීර්ඝානයනානීලෝත්පල පත්‍රජ වර්ණම් ශ්‍රීකාන්තා ප්‍රණනාමිත ආයුෂ ආරක්ෂම් දීර්ඝාංගුලි අර්ධා සශිනා ලලාට දේශං
शङ्खायव स्वर्णवर्ण रुचिरकण्ठदेहं चक्रायव श्रोणिदेयकाशमध्यदेशं श्रीदेवी प्रणनामित ते ददातु सौख्यं शुद्धामनबद्धा गुणलब्धा सतकीर्तिं बद्धामन नित्या परिशुद्धामतिश्रेष्ठं श्रद्धा गुणबुद्धिवर कृष्णादेवराज्ञं वुक्षास्थलवासभूत श्री ददातु सौख्यं दिव्याम्बिकरूपश्रीविजितेन्द्रिकदेहं लोकत्रयरूपाङ्गललाटतिलकायं नारायणवक्षस्थलनिवासानुसारं श्रीकान्ताङ्गनारक्षतु जीवितबलकायम् श्वेतपद्महस्तधारि पद्मासनयुक्तं सत्यावचने कदम्ब अम्बुजवनवासं कन्याकुञ्जरचामर श्वेतवर्णचत्रं वासभूत श्रीदेवी आतुर आरक्षं दन्तापन्तिकैरववर्णमुक्तहारं कर्णाभरणास्वर्णाहस्तदामहेमं जङ्गाउरुस्वर्णारम्भकत्वसदृशं लक्ष्मी अभिधानदेवी रक्ष रक्ष नित्यं रक्तोत्पलपत्राङ्गुलिनीलोत्पलनेत्रं स्वर्णाङ्कुशनासाशैवालादं मिल्लं वज्रामणिवर्णानखविंशतिप्रियचारः लक्ष्मी कुरु शान्ति तव रोगदुःखहरणात् नारायण देवराज प्रियाम्बिका देवी रोगातुर रोगदुःखमर्दनकृत नित्यं श्रीकान्ति सौख्या सम्पद्ददाति कायं रक्ष रक्ष अप्रमाण मैत्रीपूर्वकाय रक्ष रक्ष अप्रमाण मैत्रीपूर्वकाय रक्ष रक्ष अप्रमाण मैत्रीपूर्वकाय पीनाकुचहस्तायन केशनीलवर्णं पीनासयि सौम्यवक्त्र देहहेमवर्णं दीर्घानयनानीलोत्पलपत्रजवर्णं श्रीकान्ता प्रणनामित आयुष आरक्षं दीर्घाङ्गुलि अर्धा शशिनाललाटदेशं शङ्खायव स्वर्णवर्ण रुचिरकण्ठदेहं चक्रायव श्रोणिदेयकाशमध्यदेशं श्रीदेवी प्रणनामित ते ददातु सौख्यं शुद्धामनबद्धा गुणलब्धा सतकीर्तिं बद्धामन नित्या परिशुद्धामतिश्रेष्ठं श्रद्धा गुणबुद्धिवर कृष्णादेवराज्ञं वुक्षास्थलवासभूत श्री ददातु सौख्यं दिव्याम्बिकरूपश्रीविजितेन्द्रिकदेहं लोकत्रयरूपाङ्गललाटतिलकायं नारायणवक्षस्थलनिवासानुसारं श्रीकान्ताङ्गनारक्षतु जीवितबलकायं
श्वेत पद्म हस्तधारी पद्मासन युक्तं सत्यावचने कदम्ब अम्बुज वनवासं कन्या कुंजर चामर श्वेत वर्ण छत्रं वासभूत श्रीदेवी आतुर आरक्षं दंतापंति कैरव वर्ण मुक्त हारं कर्णाभरणा स्वर्णा हस्तदाम हेमं जंगाउरु स्वर्णारंभ कत्व सदृशं लक्ष्मी अभिदान देवी रक्ष रक्ष नित्यं रक्तोत्पल पत्रांगुलि नीलोत्पल नेत्रं स्वर्णांकुशनासा शैवालादं मिल्लं वज्रामणि वर्णानख विंशति प्रियचारः लक्ष्मी कुरु शांति तव रोग दुःख हरणात् नारायण देवराज प्रियंबिका देवी रोगातुर रोग दुःख मर्दन कृत नित्यं श्रीकांति सौख्या संपत् ददाति कायं रक्ष रक्ष अप्रमाण मैत्री पूर्वकाय रक्ष रक्ष अप्रमाण मैत्री पूर्वकाय रक्ष रक्ष अप्रमाण मैत्री पूर्वकाय पीनाकुच हस्तायन केशनीलवर्णं पीनासयि सौम्यवक्त्र देह हेमवर्णं दीर्घानयनानीलोत्पलपत्रजवर्णं श्रीकान्ता प्रणनामित आयुष आरक्षं दीर्घांगुलि अर्धा शशिना ललाट देशं शंखाइव स्वर्णवर्ण रुचिर कंठ देहं चक्राइव श्रोणिदेह काश मध्य देशं श्रीदेवी प्रणनामित ते ददातु सौख्यं शुद्धामन बद्धा गुणलद्धा सतकीर्तिं बद्धामन नित्या परिशुद्धामति श्रेष्ठं श्रद्धा गुण बुद्धिवर कृष्णा देवराज्ञं वृक्षास्थल वासभूत श्री ददातु सौख्यं दिव्यांबिक रूप श्री विजितेन्द्रिक देहं लोकत्रय रूपांग ललाट तिलकायं नारायण वक्षस्थल निवासानुसारं श्रीकांतांगना रक्षतु जीवित बलकायं श्वेत पद्म हस्तधारी पद्मासन युक्तं सत्यावचने कदम्ब अम्बुज वनवासं कन्या कुंजर चामर श्वेत वर्ण छत्रं वासभूत श्रीदेवी आतुर आरक्षं दंतापंति कैरव वर्ण मुक्त हारं कर्णाभरणा स्वर्णा हस्तदाम हेमं जंगाउरु स्वर्णारंभ कत्व सदृशं लक्ष्मी अभिदान देवी रक्ष रक्ष नित्यं रक्तोत्पल पत्रांगुलि नीलोत्पल नेत्रं स्वर्णांकुशनासा शैवालादं मिल्लं वज्रामणि वर्णानख विंशति प्रियचारः लक्ष्मी कुरु शांति तव रोग दुःख
हरनाथ नारायण देवराज प्रियंबिका देवी रोगातुर रोग दुख मर्दन कृत नित्यं श्रीकांति सौख्या संपत्ददाति कायं रक्ष रक्ष अप्रमाण मैत्रीपूर्वकाय रक्ष रक्ष अप्रमाण मैत्रीपूर्वकाय रक्ष रक्ष अप्रमाण मैत्रीपूर्वकाय पीनाकुच हस्तायन केशनीलवर्णं पीनासई सौम्यवक्त्र देहहेमवर्णं दीर्घानयनानीलोत्पलपत्रजवर्णं श्रीकान्ताप्रणनामित आयुष आरक्षं दीर्घाङ्गुलि अर्धाशशिनाललाटदेशं शङ्खाइव स्वर्णवर्ण रुचिरकण्ठदेहं चक्राइव शोणिदेयकाशमध्यदेशं श्रीदेवी प्रणनामित ते ददातु सौख्यं शुद्धामनबद्धा गुणलब्धा सतकीर्तिं बद्धामन नित्या परिशुद्धामति श्रेष्ठं श्रद्धा गुण बुद्धिवर कृष्णा देवराज्ञं वृक्षास्थलवासभूत श्री ददातु सौख्यं दिव्याम्बिकरूपश्री विजितेन्द्रिकदेहं लोकत्रयरूपाङ्गललाटतिलकायं नारायण वक्षस्थलनिवासानुसारं श्रीकान्ताङ्गनारक्षतु जीवितबलकायम् श्वेतपद्महस्तधारि पद्मासनयुक्तं सत्यावचने कदम्ब अम्बुजवनवासं कन्याकुञ्जरचामर श्वेतवर्णचत्रं वासभूत श्रीदेवी आतुर आरक्षं दन्तापन्ति कैरव वर्णमुक्तहारं कर्णाभरणा स्वर्णा हस्तदाम हेमं जङ्गाउरु स्वर्णारम्भकत्वसदृशं लक्ष्मी अभिधान देवी रक्ष रक्ष नित्यं रक्तोत्पलपत्राङ्गुलिनीलोत्पलनेत्रं स्वर्णाङ्कुशनासाशैवालादं मिल्लं वज्रामणिवर्णानखविंशतिप्रियचारः लक्ष्मी कुरु शान्ति तव रोगदुःखहरनाथ नारायण देवराज प्रियंबिका देवी रोगातुर रोग दुःख मर्दन कृत नित्यं श्रीकांति सौख्या संपत्ददाति कायं रक्ष रक्ष अप्रमाण मैत्रीपूर्वकाय रक्ष रक्ष अप्रमाण मैत्रीपूर्वकाय रक्ष रक्ष अप्रमाण मैत्रीपूर्वकाय पीनाकुच हस्तायन केशनीलवर्णं पीनासई सौम्यवक्त्र देहहेमवर्णं दीर्घानयनानीलोत्पलपत्रजवर्णं श्रीकान्ताप्रणनामित आयुष आरक्षं
दीर्घांगुली अर्धा शशिना ललाट देशं शंखाइव स्वर्ण वर्ण रुचिर कंठ देहं चक्राइव श्रोणिदेह काश मध्य देशं श्रीदेवी प्रणनामित ते ददातु सौख्यं शुद्धामन बद्धा गुणलद्धा सतकीर्तिं बद्धामन नित्या परिशुद्धामति श्रेष्ठं श्रद्धा गुण बुद्धिवर कृष्णा देवराज्ञं वृक्षास्थल वासभूत श्री ददातु सौख्यं दिव्यांबिकरूप श्री विजितेन्द्रिक देहं लोकत्रय रूपांग ललाट तिलकायं नारायण वक्षस्थल निवासानुसारं श्रीकांतांग नारक्षतु जीवित बलकायं श्वेत पद्म हस्तधारी पद्मासन युक्तं सत्यावचने कदम्ब अम्बुज वनवासं कन्या कुंजर चामर श्वेत वर्ण छत्रं वासभूत श्रीदेवी आतुर आरक्षं दंतापंती कैरव वर्ण मुक्त हारं कर्णाभरणा स्वर्णा हस्तदाम हेमं जंगाउरु स्वर्णारंभकत्व सदृशं लक्ष्मी अभिदान देवी रक्ष रक्ष नित्यं रक्तोत्पल पत्रांगुलि नीलोत्पल नेत्रं स्वर्णांकुशनासा शैवालादं मिल्लं वज्रामणि वर्णानख विंशति प्रियचारः लक्ष्मी कुरु शांति तव रोग दुख हरनाथ नारायण देवराज प्रियंबिका देवी रोगातुर रोग दुख मर्दन कृत नित्यं श्रीकांति सौख्या संपत् ददाति कायं रक्ष रक्ष अप्रमाण मैत्री पूर्वकाय रक्ष रक्ष अप्रमाण मैत्री पूर्वकाय रक्ष रक्ष अप्रमाण मैत्री पूर्वकाय पीनाकुच हस्तायन केशनीलवर्णं पीनासयि सौम्यवक्त्र देह हेमवर्णं दीर्घानयना नीलोत्पलपत्रजवर्णं श्रीकान्ता प्रणनामित आयुष आरक्षं दीर्घांगुली अर्धा शशिना ललाट देशं शंखाइव स्वर्ण वर्ण रुचिर कंठ देहं चक्राइव श्रोणिदेह काश मध्य देशं श्रीदेवी प्रणनामित ते ददातु सौख्यं शुद्धामन बद्धा गुणलद्धा सतकीर्तिं बद्धामन नित्या परिशुद्धामति श्रेष्ठं श्रद्धा गुण बुद्धिवर कृष्णा देवराज्ञं वृक्षास्थल वासभूत श्री ददातु सौख्यं दिव्यांबिकरूप श्री विजितेन्द्रिक देहं लोकत्रय रूपांग ललाट तिलकायं नारायण वक्षस्थल निवासानुसारं
श्रीकान्ताङ्गनारक्षतु जीवितबलकायं श्वेतपद्महस्तधारि पद्मासनयुक्तं सत्यावचने कदम्ब अम्बुजवनवासं कन्याकुञ्जरचामर श्वेतवर्णचत्रं वासभूत श्रीदेवी आतुर आरक्षं दन्तापन्ति कैरव वर्णमुक्तहारं कर्णाभरणा स्वर्णा हस्तदाम हेमं जङ्गाउरु स्वर्णारम्भकत्पसदृशं लक्ष्मी अभिधान देवी रक्ष रक्ष नित्यं रक्तोत्पलपत्राङ्गुलिनीलोत्पलनेत्रं स्वर्णाङ्कुशनासा शैवालादं मिल्लं वज्रामणिवर्णानखविंशतिप्रियचारः लक्ष्मी कुरु शान्ति तव रोगदुःखहरणात् नारायण देवराज प्रियंबिका देवी रोगातुर रोगदुःखमर्दन कृत नित्यं श्रीकान्ति सौख्या सम्पद्ददाति कायं रक्ष रक्ष अप्रमाण मैत्रीपूर्वकाय रक्ष रक्ष अप्रमाण मैत्रीपूर्वकाय रक्ष रक्ष अप्रमाण मैत्रीपूर्वकाय।